जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के फिर से एक ठी नया ब्लॉग में स्वागत हे। तो संगवारी हो, आज के ब्लॉग में मैं ह अपन बूट हाउस के दुकान ला आप मन ला दिखाऊं और हमर बूट हाउस में आप मन ला हर वैरायटी के जूता शूज मिलही और बिल्कुल ही लो प्राइस में मिलही आप मन ला संगवारी हो। तो अभी आप मन ला वीडियो में देखे ल मिल जही और कैंपस वगैरह आप मन ला हर कंपनी के शूज मिल जही बिल्कुल ही लो प्राइस में। तो आप मन एक बार वीडियो ला वॉच करके देखो और हमर शॉप में जरूर आओ। आप मन ह जो हमर आमदी गांव से होही, ओमन तो जरूर आओ, आप मन ला बिल्कुल ही लो प्राइस में मिलही। तो संगवारी हो, चलो आप मन ला वीडियो में दिखाथों हमर बूट हाउस ला, और आप मन वीडियो ला लास्ट तक देखो और हमर वीडियो अच्छा लगी त हमर चैनल ला सब्सक्राइब करके रखो संगवारी हो, ताकि आप मन ला अइसने नवा नवा वीडियो देखे ल मिलही। तो चलो संगवारी हो, वीडियो ला चालू करथन। तो संगवारी हो, ये हरे हमर बूट हाउस, आप मन देख सकथो, आप मन ला यहाँ हर प्रकार के वैरायटी देखे ल मिलही। आप देख सकथो, यहाँ हर प्रकार के आप मन ला जूता वगैरह, गर्ल्स चप्पल, फैंसी सैंडल वगैरह सब चीज आप मन ला देखे ल मिलही। आप देख सकथो, हर चीज आप मन ला देखे ल मिलही यहाँ पे बिल्कुल ही लो प्राइस में। आप मन एक बार आके जरूर पता करहू। तो देख सकथो संगवारी हो, आप मन ला बैक कैमरा से आप मन ला दिखात हूँ, फ्रंट कैमरा से तो समझ नहीं आ पाही आप मन ला। तो चलो आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ, तो वीडियो में बने रहो संगवारी हो, वीडियो ला लास्ट तक देखो। तो संगवारी हो, आप मन देख सकथो, अभी मैं अभी कैंपस के जूता पकड़े हूँ, जो ओरिजिनल कैंपस के आप मन ला बिल्कुल लो प्राइस में मिलही संगवारी हो। तो एक बार हमर शॉप में आके पता जरूर करहू। और हमर शॉप के नाम है ओम बूट हाउस, जो बजरंग चौक के नगर पंचायत आमदी में हेवे और ग्रामीण बैंक के साइड में हमर जो बूट हाउस है। आप मन एक बार आके जरूर पता करो संगवारी हो। आप मन देख सकथो, अलग-अलग वैरायटी के, अलग-अलग कलर के शूज है। आप मन देख सकथो कैंपस के बिल्कुल ब्रांड, तो बिल्कुल ही लो प्राइस में आप मन ला मिलही संगवारी हो। तो एक बार आके आप मन पता जरूर करो। देख सकथो आप, अनेक प्रकार के कलर है, आप मन ला हर वैरायटी अवेलेबल मिलही संगवारी हो। आप मन आके एक बार पता जरूर करो। तो संगवारी हो, देख सकथो कितना रंग बिरंग के शूज है, बिल्कुल ही आप मन ला एकदम कम दाम में मिलही संगवारी हो। आप मन एक बार आके पता जरूर करहू, आप मन ला हर साइज, हर प्रकार के शूज मिल जही। तो संगवारी हो, आप मन ला गर्ल्स के कलेक्शन आप मन ला दिखात हूँ। आप मन ला बिल्कुल ही कंपनी आप देख सकथो, इंडस ब्रांड कंपनी है। तो आप मन ला बिल्कुल ही लो प्राइस में मिलही संगवारी हो। आप मन एक बार आके पता जरूर करो हमर शॉप में। आप देख सकथो कितना सुंदर है इंडस के। आप मन ला इसने नवा नवा कलेक्शन आप मन ला बहुत सारा देखे ल मिल जही। हमर पास पर्याप्त अवेलेबल है, आप मन आके एक बार ट्राई करो। चप्पल आके आप मन ला ट्राई करे में कोई वो नहीं है, तो आप मन आके एक बार पता जरूर करो हमर शॉप में। और आप मन ला स्लीपर वगैरह, बॉयज़ के स्लीपर आप मन ला पूरा अवेलेबल है। और ये कैंपस के पूरा शूज़ वगैरह है संगवारी हो, आप मन देख सकथो। आप मन ला पूरा हर प्रकार के वैरायटी देखे ल मिलही बिल्कुल ही लो प्राइस में। तो मैं रेट ला अभी वीडियो में बता नहीं सकों संगवारी हो, आप मन एक बार आके पता करहू, आप मन ला खुद ब खुद पता चल जही रेट मन ह। आप मन ला पूरा कलेक्शन आप देख सकथो, पूरा कैंपस के कलेक्शन इधर, आरडीएक्स पूरा ऊपर तरफ पूरा फॉर्मल शूज़ वगैरह पूरा भरा है। आप मन ला जो शूज़ चाहिए वो शूज़ आप मन ला मिल जाही अवेलेबल। तो आप मन एक बार आके पता जरूर करहू। आप मन देख सकथो ये हमर पूरा शॉप हरे, देख सकथो संगवारी हो। मैं अभी ये शूज़ मन ले निकाल के रखे हूँ, आप देख सकथो। हर वैरायटी के आप मन ला शूज़ मिलही यहाँ पे। तो एक बार आके आप मन पता जरूर करो ये कैंपस के। देख सकथो ये लोफर, हर प्रकार के आप मन ला मिलही संगवारी हो कैंपस के शूज़। आप मन देख सकथो संगवारी हो, आप मन ला पैरागॉन के ऑफिशियल चप्पल, सैंडल, स्लीपर, आप मन ला हर प्रकार के सैंडल चप्पल मिल जही बिल्कुल ही लो प्राइस में। तो आप देख सकथो हमर पास हर मॉडल के चप्पल अवेलेबल हे। ये एक्वालिट, एडिडास का लाडा, आप देख सकथो ये पूरा गर्ल्स के कलेक्शन हरे। आप देख सकथो इंडस वगैरह पूरा कंपनी ही चप्पल मिलही आप मन ला। तो एक बार आके आप मन पता जरूर करहू। आप देख सकथो। तो संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस हमर शॉप के कलेक्शन मन ह, आप मन एक बार आके पता जरूर करो। आप मन ला बिल्कुल ही लो प्राइस में मिलही संगवारी हो। और आप मन ला एक चीज़ बता देना चाहत हूँ, अगर जो वीडियो के माध्यम से आही ना, ओमन ला खास मतलब डिस्काउंट मिलही। तो संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस वीडियो कमेंट करके बताहू और हमर चैनल ला सब्सक्राइब कर दू और अपन दोस्तों के साथ वीडियो ला शेयर कर दू, ताकि